ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि
ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति
प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं
ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
पारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं ऋणमोचन विपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचन विपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचन विपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचन विपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचन विपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचन विपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचन विपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचन विपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचन विपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचन विपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचन विपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचन विपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचन विपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचन विपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचन विपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि। ऋणमोचन विपारुन्नति
प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि
ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि
ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। पारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति
प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति। प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि
ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारोन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि
ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्थे ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं
अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं अष्टलक्ष्म्यै धनधान्यसमृद्धिं देहि देहि ऋणमोचनविपारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। पारुन्नति प्रार्थयार्ते ह्रीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं ऐं